आयो आयो। सेठ तव्हां हिन महिल सवेरे के पियो सजाए ॿुधी कोन पियो छाड़े। नंढड़ो बीमार हो सॼी रात मूं हुनखे पहा रखिया आहिनि। थोरी निंड अचे वई सेठ। न सेठ साहब अहिड़ी ॻाल्हि न आहे। मां त हमेशह जाॻंदो आहियां सेठ साहब। जॾहिं न निंड अचे वई पोइ घर में न हिन कब्रिस्तान में सुतल हूंदुसि जितां कॾहिं कोन उथंदुसि सेठ साहब। चङो चङो हाणे हल घरां जल्दी कोडे में बेचो खणी अच। पर सेठ साहब हिन वक़्त हींअर त अधु रात आहे। अरे रे अधु रात हुजे या टाक मंझंदि हुजे तंहिंमें तुंहिंजो छा। तूं मुंहिंजो नौकर आहीं। जीअं चवां तीअं कर। जेकॾहिं कमु नथई करणो न त मूंखे खोड़ कोर्ट में इलाज था कनि। सेठ साहब ख़ुदा खे मञो ईअं न कजो। तव्हांजे एहसाननि जे करे त मुंहिंजी चुल्ह जी बाहि भरी रही आहे। न त हिन अंदर में दूओ ई दूओ हुजे हा सेठ साहब। जल्दी कोन में बेचो खणी अच। ठीकु आहे सेठ साहब। रबडीना हिन वक्त ही काॾे खयां थी। ख़बर ही नथी पए त इंसान कॾहिं अचे थो कॾहिं वञे थो। इहो त आहे पर इंसान जॾहिं बि वेंदो आहे हमेशह रुआरे वेंदो आहे। पंहिंजा त खेसि छॾण लाइ तयार ई न आहिनि हूंदा। पर ही कहिड़ो वक़्तु आहे। लगे थो त इन जो पंहिंजो केरु न आहे या वरी बेरहम वक़्त जी मौजनि में रोड़ियो थो वञे। जेकॾहिं असीं इहो सोचियोसीं त ही कमु कोन करे सघंदासीं। हिन दौर में हिन समाज में बेरोज़गारीअ पंहिंजा बंद मज़बूत करे छॾिया आहिनि। उर ज़िंदगीअ में जीअण जे लाइ वॾनि वॾनि जबलनि ते चढ़णो थो पए। उर वॾनि वॾनि जबलनि ते थो चढ़णो पवे। वाकई असां त नसीबनि जे वेकरनि में फाथल आहियूं। तूं हीअं कर अली ॾिने जो ख़्यालु कर त मां नौकिरी करे अचां। हल ओ हेॾां अच हेॾां अच। जल्दी कर अॻे ई पिया चवनि था असांखे हिन महिल लाश दफ़नाइणो आहे। ॾाढी तकड़ हुई। सेठ अञा देर आशा न बस कम तैयार आ। थोड़ो रुगो 2-3 मिनट सब्र कयो। कोई तो देर थी वेंदी। न बाबा कौन थींदी देर। प्रभु जल्दी कर। अदा मां त चवां थो एतिरी काफ़ी आहे। कहिड़ो भई असांखे लाश दफ़नाइणो आहे।
हा कालू सच तो चवे अहिड़नि कारनि खे जॾहिं असां खपनि नथा ॾियूं ऐं जनाज़ो नथा पढ़ूं त पोइ वरी क़बर कहिड़ी कुशादगी हुजे। हा दा जल्दी कयो, खणी अचो लाश। खणी अचो। हाणे बाबा हाणे हेॾो ॿ टे पाणी वठ के साफ़ कर जान चराए। खणी अचो, उछलायो उछलायो से जल्दी कयो, ॾिसो छा था। हेॾा अच बाबा, हेॾा अच। उछलायो से जल्दी कयो, विझो से धूड़। बस एतिरी काफ़ी आहे, निकिरण जी कयो। हा दा सच थो चवे। अहिड़ियूं औरतूं जेके पंहिंजे पीउ माउ जी इज़तुनि सां खेॾंदियूं रहंदियूं ऐं पंहिंजे वॾड़नि जो ख़्यालु न कंदियूं, इन्हनि औरतुनि सां ईअं ई थियणु खपंदो हो। हा दा ईअं ई थियणु खपंदो हो। पैसा अरे रे हिनखे पूरियो त सही न। बाक़ी औरतुनि आहे न पाणे पूरे छॾियो। पूरे छॾियो हिनखे। चङो चङो ठीकु आहे, हलो। दफ़नाए वठ तुंहिंजो जवाब त पटिजी वियो आहे। कुछ पैसा अथई। ॿुध तूं लाश दफ़नाए पोइ जल्दी हलियो वञजांइ। ठीकु आहे सेठ साहब। ठीकु आहे। तू केरु आहे? मां हिन दुनिया जो उहो एहसास आहियां जंहिंजी काई अहमियत न आहे ऐं मुंहिंजी आख़िरी मंज़िल त तुंहिंजे भर में ई आहे। पर मां तुंहिंजी ॻाल्हि न सम्झी सघे। न सम्झंदे छो त हीअ उहा सच्चाई आहे जंहिंजी काई अहमियत न आहे। ऐं हिते त दुनिया ऐं सच्चाईअ जो क़दुरु कंहिं बि न आहे कयो। तंहिंजे करे मां कंहिंखे नज़र न आहियां ईंदो। पर मूं त हिते कई भेरा सचाई जा लाश दफ़न थींदे ॾिठा आहिनि। सच खे हमेशह दुनिया जी अंधेरे में दफ़न थींदे ॾिठो आहे। पर बाबा ही कहिड़ो सच आहे जेको हा बाबा ही कहिड़ो सच आहे जो हर रोज़ मारियो थो वञे? बाबा हर रोज़ मारियो थो वञे। सच कॾहिं न आहे मरंदो, हमेशह मारियो वेंदो आहे। ऐं ही सच ई त आहे जंहिं हिन दुनिया खे जीआरियो आहे। यादि रख, सच हमेशह मरी बि ज़िंदा रहिजी वेंदो आहे। पर बाबा हिन औरत जे लाश जी छा सच्चाई आहे? बाबा मां त हिकु गोरखन आहियां, कबरू खोटींदो आहियां। केतिरा ई मासूम जूं पंहिंजे हिन हथनि सां कबरू खोटियूं आहिनि। कई बेगुनाहनि जूं मूं कबरू त मिटी विधी आहे बाबा। पर अॼु बाबा हिन सामीअ ते
हिन सामीअ ते मुंहिंजे हिननि हथनि सां मिटी नथी पए बाबा। ही कहिड़ो सच आहे जेको मारे वियो आहे बाबा? कहिड़ो सच आहे? ही उहो सच आहे जंहिंखे माण्हुनि मारे पाण खे सचो त करे छॾियो आहे ऐं हिन सच खे बेगुनाह कारी करे तुही बिना जनाज़े जे दफ़नायो वियो आहे।